वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। का है व्यास जी? हाँ का हाल बा? जौन बा तवन का कहल जी ठीके कहल जाई। तब साटा वटा लिखाता ना का है? कोरोना में पुड़ियो पे आफत हो गइल बा। ई हाल हो गइल बा तो अब का होता है घरी? सोचा तानी कि खेतवा हो 2 बीघा बा नु ओकरा में धान के बिया डाल के धान रोपनी करा दिहल जाए। मड़ई तो डलनी है यही बेरा। तो बेस गिरे छोड़ के अब तहारी है शोभा देता। केहू पुड़ियो पर पूछत नहीं के कोरोना में। ए मर्द तो ओकरा से बढ़िया मारला कि यूरिया के साथ धो के चलई तो सोचता नहीं, लेकिन केहू कही कि देखो बेसवा रिक्शा चलावता तो हई तहार से ना होई यार कौन। ये भैया हालत बड़ा बेकार हो गइल बिया। ई हाल हो गइल बा तहार। हाँ कोरोना जौने आइलू हां जतना गौनिहार बजनिहार बाड़े अच्छा मैं के हालत रोजी रोटी पूरी मलाई सब माफ हो गइल। तब हई का होई? ढोलक का झाल कुल्ही के किने वाला रही तो बेच देती। बेच दही आई छोड़ दबा काई कुल मोए। देखो हई है खैनी हमारे के बाचल बिया बेचती तो कुछ पैसा आयत खैनी पान के नो। तो चलो हम किनवा देतानी का करब? कहब ना नु कहले ना को हम ना बेचे के ना को हम लेके कैसे कहब ना नु ना भाई हम नु एकदम भाई है पक्का नु। एकदम त कहियो सन कि बेसवा के खाहू के जोगाड़ नहीं खेब। आ सुना है ब्यास लोग तो वो हाल हो गइल भानु कि लूढ़ा एगो ब्यास बाणे कोमनो। हां हां सुना तनी हां वार कोन मोय करता रे खेतोत के तो तू ये ना नु करबो। भाई विचार ये बाटे कि अब खेती बाड़ी में लागल जा। ठीक है बा तब कर आ हमार बतिया सुन लो। केहू से कहियो मत। हम ना कहब। तहार ससुररिया कोनो मिस्त्री होई ह सनु। हां ओनी के संग धरा ना दतनी कम से कम मजदूरियो करम तो 200-300 रुपया भेटाई रोज के हमारे के। ए मर्दे हमरो नौवा हसवई बका तू गजब हालबा मर दे। ओनिए केहू देखी ना नु हमारे के। ठीक बात चलो जौन करे कोई तौन करी ह तार मन के तो बात बा। पक्का नु हां जौन भाई हवा तहरा लेके केहू नहीं के। ठीक बा ठीक नु हां हम चला तानी। ठीक बा ठीक ठीक बा बनू अपन संभार जी ह सोची है हमारे विषय में। हां ठीक बा चलो तानी तब। ठीक बा ठीक। सोची है हां ठीक बा पक्का नु हां ठीक बा। एक रविकांत मोही ये बात के दिल से मत लेम जा। ई हमनी के एगो रोसक बीच में मनोरंजन खातिर एगो हमनी के करतन जा। आग्रह ये बा कि हमनी के चैनल के मोही म्यूजिक चैनल के लाइक सब्सक्राइब कर दीजा और अच्छा लगे तो शेयर भी करी जा। आ कमेंट में जरूर बताई जा कि कैसा लागल हमनी के वीडियो। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया।